पर्सनल छी गे हमर हम के करो में नहीं बांटबो। तू पर्सनल छी गे हमर हम के करो में नहीं बांटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो। तू पर्सनल छी गे हमर हम के करो में नहीं बांटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो। पीछा हम नहीं करबो धरबो सीधा पाजा में। सीधा हम दांत गे कटबो ओठ लाली ताजा में। गैसना आगा पीछा हम नहीं करबो धरबो सीधा पाजा में। सीधा हम दांत गे कटबो ओठ लाली ताजा में। हे गे केतनो जे करबे माना नहीं पीछा हमें हटबो। हे गे केतनो जे करबे माना नहीं पीछा हमें हटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो। पातर पातर कमर के देख कर होई छी हम कन्फ्यूज गे। तू ही बता दे न हमरा छोड़िया कत से करियो यूज गे। पातर पातर कमर के देख कर होई छी हम कन्फ्यूज गे। तू ही बता दे न हमरा छोड़िया कत से करियो यूज गे। कहो सहनी मनीष छोड़ी तोरा हे गे देहिया में सटबो। कहो राइटर उमेश दिनेश हे गे देहिया में सटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो। गे जनकपुर वाला ठोरंगा छौरी धीरे धीरे चटबो।